हाउस बिली तव्हां दीद रहमानेकुम डे स्टूडेंट्स वेलकम बैक इन क्लास टू डीअ स्टूडेंट अॼु असीं लेसन नंबर इलेवन ॻायूं चइनि मुंदुनि जो राग बेद पढ़ंदा हुआसीं ओपन बुक पेज नंबर ट्वेंटी सिक्स डीअ स्टूडैंट हिन सबक़ जी पढ़ाई खां पोइ तव्हां चइनि मुंदियुनि जे बारे में ॼाणींदो डी स्टूडेंट जीअं त साल में चार मुदियूं हूंदियूं आहिनि सिआरो ऊन्हारो सर बहार सिआरे में सख़्तु सी पवंदो आहे ऐं गर्मीअ में गर्मी थींदी आहे ऐं सरह में हवा घिम भरी हूंदी आहे ऐं पण छड़िय वेंदा आहिनि जॾहिं त बहारु वणंदड़ु मौसमु हूंदी आहे में बाग़नि में हर तरफ़ु गुल टिड़ंदा आहिनि ऐं पखियूं सुठियूं ॿोलियूं कंदा अचो त नज़म खे पढ़ूं सबक़ु ॾहों ॻायूं चैन मुंदुनि जो राग बैतु ॿारहो अची मिड़ो हिकु मां गायूं चइनि हुंदुनि जो राग हिकिड़ी दिन मां आहे बहार हीअं मुद आहे वाह जा ॿार वण टिण ॾिसजनि था सभु सुहिड़ा बाग़ लॻनि था मन खे मोहिणा गुल फुल बाग मंझि टिणनि पखी बि मिठड़ियूं ॿोलियूं कनि वञे त अचे ढोल उन जो आहे निहारो गर्मियूं उन में थियनि मुदाम पाणी पिणु चढ़नि था जाम हिन में पए थी पिणु बरसाति पोख जी सभ खे वाहि वात डिअर स्टूडेंट हिन में छा आहे मुम मुसाफ़िर चइनि मुंदुनि जे राग जे बारे में ॿुधाए थो त ॿार अचो ऐं हिकु ते ऐं कयूं चैन मुंदुनि जो राग हिन में छा आहे चए थो त हिन मां हिकिड़ी मुंदि बहार जी आहे हीअ मुंदि ॾाढी वणंदड़ु हूंदी आहे हिन में वण टिण सभु सुहिणा लॻंदा आहिनि बाग बि दिलि खे वणंदड़ु लॻंदा आहिनि ऐं गुल फुल बागनि में टिणंदा आहिनि पखियूं बि मिठड़ियूं ॿोलियूं कंदा आहिनि हेठि बि त मां वरी रिपीट कंदसि वञे बहार त अचे उन्हारो ढोल उनई जो आहे निहारो गर्मियूं उन में थियनि पाणी पिणु चढ़नि था जाम हिन में पए थी पिणु बरसाति पोख जी सभ खे वाहि वाह यानि जॾहिं ॿाहिरि वञे थी त ऊन्हारो अचे थो ऐं उन में गर्मियूं तमामु घणियूं थियनि थियूं ऐं बरसाति बि पए थी ऐं सभु कंहिंखे पोख जी तयारी हूंदी आहे दीअ स्टुडंट इहो हुयो तव्हांजो सबक़ु ॾहों बैत नह। हिन सबक़ जी रीडिंग रिकॉर्ड करे ग्रुप में सेंड कंदा वरी असीं मिलंदासीं नैक्स्ट वीडियो क्लास में अला हाफ़ि